नमस्कार प्रणाम। जे भी हमारे वीडियो के देखत है, यह वीडियो में रउआ सब लोग के स्वागत बा। हमरा भोजपुरी के स्वीट स्टार गुंजन सिंह के कल सुबह 7 बजे बड़ा ही बवाल कांवर गीत आ रहल बा। ये गीत बड़ा ही मनमोहक बा, बड़ा ही रोचक गीत बाटे, बड़ा ही सुपर गीत बाटे। ये गीत के टाइटल बा देवघर जइबे रेलगड़िया से। जी, यह गीत सारेगामा हम भोजपुरी से कल सुबह 7 बजे रिलीज हुई। आज सारेगामा हम भोजपुरी पे टीजर आ गई बा, रउआ सब जाके टीजर भी देख सकतनी। और कल सुबह तैयार हो जाई एक फुल वीडियो रउआ के सारेगामा हम भोजपुरी पर कल सुबह 7 बजे रिलीज हुई। ये गाना गुंजन सिंह और शिल्पी राज के मधुर आवाज में गावल गई बा। ये गाना की गीतकार बाणी अमन अलबेला जी, एकर संगीतकार बानी आर्या शर्मा जी। एकरा में भोजपुरी के क्वीन स्टार सनी सिंह भी काम कइले बानी। बड़ा ही बवाल सॉन्ग बटे। जब भी गुंजन सिंह जी के फैन बा तो वो लोग तैयार रही, कल सुबह 7 बजे सारेगामा हम भोजपुरी पर जाई। यह गाना के ढेर सारा दुलार प्यार दी। गुंजन सिंह जी हमनी के एंटरटेन खातिर हमेशा बैक टू बैक गाना ले आवत रहेनी। ये गाना भी बढ़िया बा, बहुत ही बवाल सॉन्ग बटे, बड़ा ही मनमोहक सॉन्ग बटे। देवघर जइबे रेलगड़िया से बहुत ही प्रिय सॉन्ग बटे। तो रउआ लोग देर ना लगाई, याद राखी कल सुबह 7 बजे सारेगामा हम भोजपुरी पर जाई। ये गाना के ढेर सारा दुलार प्यार दी जा। साथ ही हमारा वीडियो पर अगर वो लोग नया बानी तो यह चैनल के सब्सक्राइब करी जा, ढेर सारा प्यार हम लोग दी जा, ताकि हम हमेशा रोआ संगे बनल रही। तो जरूर याद रखब जा कल सुबह 7 बजे सारेगामा हम भोजपुरी पर गुंजन सिंह के ढेर प्यार दुलार दी जा, ताकि ये गाना ट्रेंड लिस्ट में ट्रेंड कर सके। आप ही के प्यार दुलार से ये सब कुछ संभव बा। जय भोजपुरी, जय बिहार।